जोहार छत्तीसगढ़। सिटी बस के एक अउ दुर्घटना, ये हरे खरोरा बस स्टेशन के आगे, गार्डन के आगे सिटी बस अउ मोटरसाइकिल में दुर्घटना होगे, जेमा मोटरसाइकिल वाला गंभीर रूप से घायल रहिस हे, रोड में पड़े रहिस हे। ये जोन घटना हे, 25 तारीख आज रात्रि 8 बजे के घटना हे। जैसे एक्सीडेंट होइस हे, लोगन मन के भीड़ दिखना चालू होगे। कोनो भाई 112 लगाइस हे, 112 नहीं पहुंच पाए रहिस हे, तो कुछ भाई साथी मन हा ओला अपन मैजिक में बैठार के हॉस्पिटल पहुंचाइस हे। देखत हव, सिटी बस वाला के लापरवाही से मोटरसाइकिल एक्सीडेंट होगे, मोटरसाइकिल के सीट ह फेंका गे हे, मोटरसाइकिल रोड में पड़े हे और जेन मोटरसाइकिल वाला हे गंभीर रूप से घायल हे, जमीन में पड़े रहिस हे, ओला उठ भी नहीं सकत रहिस हे। ये प्रकार से वो गंभीर रहिस हे। आप देखत हव सिटी बस वाला मन के कोन प्रकार से मनमानी चलत हे। एकर पहली भी अउ दुर्घटना होय रहिस सेमरिया में सिटी बस वाला के लापरवाही से, फिर भी सिटी बस वाला नहीं सुधरिस, न ही शासन प्रशासन ह एमा ध्यान नहीं दिस। आप देखत हव कि कोन प्रकार से दुर्घटना होवत जात हे अउ लोगन मन के जान घलो जावत जात हे। एमा लगाम लगाना जरूरी हे अउ लगना जरूरी हे। लोगन मन ला मैं जनता से कहना चाहत हव, जागरूक होवव, कोई भी बस, गाड़ी, घोड़ा में बैठे से पहली ओला चेक करव अउ नियम ला पालन करत कि नहीं करत हे, कतेक सवारी भरत हे। अउ आप देखत हव, सिटी बस वाला हा अपन गाड़ी में दारू घलो रखे रहिस हे। कुछ भाई मन ह चेक करिस हे, त देखिस हे कि साफी में दारू ह लपटाए रहिस हे। ओला खोलिस हे अउ देख सकत हव कि सिटी बस के जेन ड्राइवर हे, अपन पिए के व्यवस्था ल घलो ये गाड़ी में रखे हुए हे। आप देखत हव, अतका दुर्घटना होवत हे, ये सब दारू के नशा में अधिकतर होवत हे, जेकर से लोगन मन के जान के खिलवाड़ होवत हे। आप मन सतर्क हो जाव, कभी भी बैठत हव, चेक करके बैठव, हिसाब से बैठव, अपन जान ला रिस्क में मत डालव। अउ अइसन लापरवाही पूर्वक गाड़ी चलइया मन ऊपर कार्रवाई होना चाहिए। मुद्दा ला हमन हा पिछला बार हमन हा अउ उठाए रहेन मुद्दा ला 9 मई के, जेकर वीडियो वायरल करे रहेन, जेमा 35 सवारी के जगह 70 सवारी भर के लेगत रहिस हे, जेला मैं वीडियो वायरल करे रहेंव। लोगन मन ला जागरूकता के संदेश दे रहेंव कि हिसाब से आ जाव अउ विरोध करा। ओकर बाद ये वीडियो वायरल हो के बाद अउ लगातार सिटी बस वाला मनमानी चलिस हे, जेकर से 17 जुलाई के विधानसभा सेमरिया के पास एक अउ दुर्घटना होगे, जेमा पूरा बस यात्री मन घायल रहिस हे, कुछ व्यक्ति के जान घलो चल दिस। एला लेके हमन हा जोहार छत्तीसगढ़ पार्टी हा थाना गे रहिस हे अउ बस स्टेशन भी आइस हे अउ जायजा घलो लिस हे कि पार्टी छत्तीसगढ़िया क्रांति सेना थाना अउ तहसील ऑफिस में आके ज्ञापन दिस हे। ये ज्ञापन ह लगातार जेन आसपास घटना होवत हे गाड़ी मोटर में, ओकर शिकायत ला लेके गे रहिस हे अउ बस स्टेशन सुरक्षा उपकरण हे कि नहीं हे अउ अधिक सवारी थोड़ी भरे हे। हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना